सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिन टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो। तू नवाब खान तरफ निकरी वञ ऐं हुनखे चयो त लाला ठाह करण लाइ तयार आहे, पर असांजो पहिरियों ई आख़िरी शर्त इहो आहे त ठाह करण लाइ नवाब खान खे मुंहिंजे उताक ते अचणो पवंदो। लाला छा सच में तूं नवाब खान सां ठाह पियो करी? इन में हैरान थियण जी कहिड़ी ॻाल्हि आहे? हिक ॿिए जा 100 दुश्मन मारींदासीं न, पर पोइ बि थींदियूं त ॻाल्हियूं न। लाला जेकॾहिं सिजावल हुजे हा न त कॾहिं बि नवाब सां ठाह कोन करे। पर मां सजावल न आहियां, उनजी सोच ऐं मुंहिंजी सोच में फ़र्क़ु आहे। जेकॾहिं सोट वटि मूं वारी सोच हुजे हा न त उहो ज़िंदह हुजे। बशू मूं छा चयो? ठीकु आहे लाला, मां हींअर ई निकिरी थो वञा। इहो यादि रहे त ॻाल्हियूं हिन ई होताक ते थींदियूं। ठीकु आहे लाला, मां ज़ोर रखंदोमांसि। नवाब खान जेकॾहिं हिते अचणु न चाहे न त पोइ ठाहियल आहे तूं बि जवाबु ॾेई छॾियसि। ठीकु आहे लाला। पोइ निकिरण जी कर ऐं वापसि अची पहिरियां मूंखे हवालु ॾे त नवाब खान छा चयो। जी लाला। नवाब खान जे अचण खां पोइ असां जेके बि ॻाल्हियूं कयूं न, कंहिंखे बि विच में ॻाल्हाइण जी इजाज़त न हूंदी। उहो ई थींदो जेको मां चाहींदुसि। मुंहिंजे ख़िलाफ़ जेको वेंदो न उहो मारियो वेंदो। ॾिस छोकिरी, हिते तूं जेतिरा ॾींहं हुई इज़त सां हुई, जेकॾहिं थोरी घणी सख़्ती तो ते कईसीं उहा बि तुंहिंजी ग़लती हुई। हाणे मां तोखे वञणु ॾींदुसि, पर यादि रखजांइ हितां वञण खां पोइ जेकॾहिं तूं पंहिंजे भाउ खे असांजे ख़िलाफ़ का शिकायत कई त पोइ तूं पाण त सुरनि में ईंदी पर भाउ खे बि आज़ार में विझंदी। छो त नवाब खान दोस्तनि जूं ग़लतियूं त दरगुज़र करे सघे थो, पर दुश्मन खे कॾहिं बि माफ़ न कंदो। वधीक जॾहिं बेगम तूं सम्झाए छॾीसि। जी साईं। हाँ, पाण भी समझदार आहे साईं, समझी वेंदी ऐं मां भी हिनखे सम्झाए छॾींदसि। तव्हां बेखुदगा थी ओताक ते वञो। सच में जीजा, अॼु तव्हां मूंखे आज़ाद करण वारा आहियो? असां तोखे आज़ाद हिकिड़ी शर्त ते कंदासीं। नैना जी वापसीअ जी हितां जी ख़बर कंहिं माण्हू सां बि तूं न कंदी। पर जीजा, जेको नैना मूंखे न्यापो ॾिनो हुयो संदसि मां खे पहुचाइण जे लाइ, छा मां उहो ॾेई सघांसि थी? इहा ॻाल्हि साईं सभिनीनि खे ॿुधाए छॾी आहे त नैना मरी चुकी आहे। जेकॾहिं इहा ॻाल्हि तूं उन जी माउ सां कंदीअ त साईं तोखे छॾे ॾींदो? न न जीजा, पोइ मां इहा ॻाल्हि कंहिंसां बि कान कंदमि। जेतिरो तूं ख़ामोश रहंदीअ उन में ओतिरी तुंहिंजी भलाई थींदी। बाक़ी जेकॾहिं तूं पंहिंजे भाउ खे मारणु चाहीं थी त न न जीजा, इहो ज़ुल्म न कजो। मां पंहिंजे भाउ जे ख़ातिर पंहिंजी ज़बान हमेशह जे लाइ बंदि रखंदमि। त पोइ इन में सभिनि जी भलाई थींदी। सोनी, मूसा मरी चुको आहे। राधा ईअं न चओ, चओ त इहो कूड़ आहे। इहो ई सच आहे अदी। बहावल मूसा कॾहिं बि कूड़ नथो ॻाल्हाए सघे। जेकॾहिं मूसा मरी वियो आहे न, नवाब खान असांखे बि चेहरो कोन छॾींदो लॻे थो आहे। असां मुअलनि खे नवाब खान छा मारींदो? नवाब त उन्हनि खे पियो मारे जिन मां उन्हनि खे खतरो आहे। हा, बिल्कुलु सही थी चई। असां वाले सजण खे आसरो न दुश्मन खे भाओ, पोइ नवाब खान असांखे मारे छा कंदो? त मां पंहिंजे पुट जो पलांद ज़रूर कंदुसि। मखण, इहो मां तोखे ॿुधाए थो छॾियां, पलांद कंदुसि। इहा असां ग़रीबनि जी औकात ई न आहे जो नवाब खान खां बदिलो वठी सघूं। असां पंहिंजो फ़ैसिलो खुदा ते छॾे ॾिनो आहे, उहो ई असांजो फ़ैसिलो कंदो। हिननि ज़ालिमनि खां उहो ई हिसाब वठंदो। हा दी, कुदरत वारो त उन ज़ालिम खां हिसाब ज़रूर वठंदो, पर जेकॾहिं मूंखे मौक़ो मिलियो न त मां बि हिन कमीने खे बख़्श कोन कंदोसांसि। ही कोन पड़ंदो बेगुल, ही पाण सां गॾु असांखे बि माराईंदो। ॿुधाए मखण, अदा भला नवाब खान खे छा थो करे सघे? या तव्हांखे जल्द ख़बर पइजी वेंदी त मां नवाब खान खे छा थो करे सघां। मुंहिंजो पूरो घर इन ज़ालिम बर्बाद कयो आहे। हाणे पलांद कंदे जे मां मारिजी पियुसि न त पंहिंजे पुट मथां गौर रखियुसि। मुंहिंजो इन खानदान मारियो आहे भागे। मतलब जी ही दुनिया है के रुब के सां सचो ना।
मतलब जी ही दुनिया है के रुपी कहीं सा सच्चो ना है छाजी वफाएं छाजो प्यार है तकरार है तकरार है तकरार है तकरार। नवाब खान माला पाक जे हिन पाक कलाम जो कसम खणी चवां थो त मां नवाब खान जी दुश्मनी खां परे रहंदुसि। मां नवाब खान जे खिलाफ के बि साज़िशूं कोन कंदुसि। मुंहिंजी दिलि नवाब खान जे तरफ़ खां साफ़ हूंदी। मूंसां नवाब खान जो जेके बि नाइंसाफ़ी थियल आहे उन्हनि सभिनी खे दरगुज़र करे इज्जत सां हिन ॻोठ में ॿीहर पंहिंजी ज़िंदगी गुज़ारींदुसि। सब्र सब्र अञा मुंहिंजो कसम मुकम्मल न आहे थियो। नेठनि मूसा खे नवाब खान पूरो कयो ऐं उनखे तूं बि न बचाए सघिया बावल। हा गुरुना सही पियो चई यार, वाकई मूसा खे मां न बचाए सघियुसि ऐं मूसा मुंहिंजे हिननि ई हथनि में तड़पी तड़पी दम ॾिनो ऐं उहा महिल या ज़िंदगी मूंखां कान विसरंदी। अफ़सोस बावल नाराज़ न थी यार, हिकिड़ी मां ॻाल्हि कयां। चओ गुलण, हाणे मुंहिंजे नाराज़ थियण जो वक़्तु ख़तम थियो यार। थोरो सोच त नवाब खान केॾो ताक़तवर आहे। सिजावल जहिड़े माण्हू खे बि यार माराए छॾियईं। उन खां पोइ सिजावल जा जेके बि वेझे साथी हुया न, किन खे माराए छॾियईं ऐं किन खे जेल मोकिले छॾियईं। मूसा जहिड़े ॾहे सर खे बि नवाब खान बश्क न कयो, पूरो मैदान बावल ख़ाली करे छॾियईं। हा यार मां ॾिसां पियो नवाब खान जहिड़े ज़ालिम वाकई पूरो मैदान ख़ाली करे छॾियो। असांजा कई जवान ऐं जोधा माराए छॾियईं। बावल उन जे करे मां चवंदुसि त तूं नवाब खान खां ठाह करे बाक़ी ज़िंदगी सुकून सां गुज़ार ऐं तूं पंहिंजी न्याणी जो सोच। जेकॾहिं तूं नवाब खान जी दुश्मनी में मारिजी ऐं त पोइ तुंहिंजी न्याणी जो छा थींदो? हा गुलण यार मां भुरी पियो आहियां। ठाह जो मां सोचियो आहे, पर केरु आहे जेको नवाब खान सां मुंहिंजो ठाह कराए? मां आहियां न बावल, तूं मूंखे इजाज़त ॾे। मां हिन वक़्तु वञी नवाब खान सां मिली को न को ठाह जो रस्तो कढी थो वठां। हा गुलण वञी तूं नवाब खान सां मिल, सॼो हवालो ॾीस, पोइ ॾिस त तोखे छा थो चवे। जेको हवाल ॾेई पोइ अची मूंखे ॿुधाइजांइ। नवाब खान मां अल्लाह साईं जी हिन पाक कलाम जो कसम खणी पंहिंजे दिलि मां सभु गैर कढी छॾिया, पर मां इहो बि कसम खणी थो चवां, अगरि जेकॾहिं तव्हांजे तरफ़ां मूंसां का नाइंसाफ़ी थी या मुंहिंजे खिलाफ़ का साज़िश कई वई या का खॾ खोटी वई, पोइ मां हिन कसम मां आज़ाद थियुसि। हिन पाक कलाम ते खयल जेको कसम आहे उन कसम जो मां पाबंद न हुयुसि। तोखे छोकरी घुराए थो ॾियां, 2 मिनट सब्र कर। ना नवाब खान, मां ॾींहं जी रोशनी में पंहिंजे घर जी इज़त खे हिकु ज़ालिम मॾेरे बंगले मां कढी हिन ॻोठ जी भिटियुनि में कोन रुलाईंदुसि। अदीअ खे मां राति जी तारीख़ी में वठी वेंदुसि त जीअं असांखे घटि खां घटि न सम्झसि, छो त को बि गैरतमंद भाउ इहो कोन चाहे त हुन जे घर जी इज़त खे विच घिटीअ में तमाशो बणायो। सलाम अमीर तुझी गैरत आहे। जेकॾहिं तूं
मुझे वफादार हुई ये ॾींहं तोखे ॾिसणा न पवंदा ऐं मूंखे ईअं करणो पियो मजबूर छो त मूंखे अरड़ा माण्हू न आहिनि वणंदा मूसा बेगरत न बणिजो उन्ही करे उनजी मां ई भेण खे मारण खां पोइ उन्हनि मूसा खे बि मारे छॾियो ऐं हाणे मुंहिंजी भेण में हथ विधा आहिनि उनखे त मां कहिड़ी बि सूरत छॾाए वञसि पर आशू सोच थोरो सोच हाणे जेकॾहिं नवाब खान तुंहिंजी भेण में हथ विधा त पोइ तूं छा कंदे नवाब खान जो साथ ॾींदे या अखियूं फिराए ॿिए तरफ़ मुंहुं करे वेही रहंदे तॾहिं चवां थो होश नवाब खान जो साथ उहो ई ॾेई सघे जेको पूरी तरह बेगरत बणिजी चुको हुजे हलो ला मां न बेगरत न बेगरत अदा छा थियो आहे अदा छा थियो आहे न कुछ न बस मां पंहिंजे ज़मीर सां गॾु आहियां छा हू नवाब खान जे दर जो कुत्तो बणिजी वियो आहे छा हुन में कुझु गैरत बाक़ी आहे अदा जेकॾहिं तो में गैरत बाक़ी आहे त परावन नंगन के अगवा करण का बेहतर इहो आहे त पंहिंजी इज्जत जी रखवाली हाँ मुंहिंजा भाउ चवंदा न आहिनि त ज़ालिम जा कयल ज़ुल्म अलाह साईं उन जे मुंहं ते हणंदो आहे कल्ह मीर मूसा जी भेण खे अगवा कयो अॼु मीर जी भेण अगवा थी अलाह न करे जे सोनीअ खे अगवा कयो आहे सुभाणे उन जी भेण अगवा थी वञे त पोइ दुनिया है फिरनी गिरनी जहड़ी करनी तहड़ी भरनी दुनिया है फिरनी गिरनी जहड़ी करनी तहड़ी भरनी वक्त वठे तो सब वहवार है तकरार है तकरार है तकरार है तकरार लीमा छा आहे मार पवे हाँ फाड़ियो हुई हिकड़ी सलाह था दे खुदा करे का अहिड़ी मूंखां सलाह घुरे ऐं मां हिन खे ॾियां जीअं हिन जो सिर वञे ऐं मुंहिंजी जान छुटी पए लीमा ॻाल्हि त ॿुध मूं अञा सलाह तोखां वरिती न आहे तूं अॻु में ई सोचनि में गुम थी वियो आहीं अड़े सोचां पियो तेरी सुठी सलाह ॾियां जंहिंमें तोखे फ़ाइदो पवे तोखे मूंखे बि तो मां इहा ई उमेद आहे लीमा छो त मां तोखे पंहिंजो भाउ सम्झंदो परियां इहो मूंखे ॿुधा सालू त तूं मूंखे पंहिंजो वॾो भाउ थो सम्झी या नंढो नंढो भाउ या वॾो भाउ इहो वरी शनाख़ती कार्ड में ॾिसणो पवंदो कार्ड छो इहा जांच करण लाइ त असां मां वॾो केरु आहे अरे कार्ड खे हाणे छॾ तूं मूंखे नंढो भाउ सम्झ नंढो वॾो तूं ई सही न न वॾो थो सम्झां वॾो अरे वॾो त वॾो ई सही जान छॾ ॻाल्हि ॿुधा सलाह कहिड़ी ॼाए मूंखे मूसा जो पलांद करणो ओ हिते रखींसि हाणे त मरे ई मरे सालू केरु मरे अरे तूं न नवाब खान मरे ई मरे उन खां मूंखे पंहिंजी न्याणी जो बदिलो वठणो आहे न्याणी जो सभु पलांद मां उन खां गॾाए वठंदुसि तूं रुॻो इहो ॿुधा त नवाब खान मरंदो छा सां पिस्तौल सां बंदूक सां राइफल सां तोप सां बम सां
अरे आई सफ़ा चरियो इंसान कुछ ई कोने। नवाब खान जे लाइ पिस्टल ई खोड़ा ब गोलियूं कुख में नवाब विया। ॻाल्हि ॿुध, पोइ इहो पिस्तौल हथ करे ॾींदे? सालू बडी मुझे लाइ वॾा आहिनि। पिस्टल ॻाल्हि ई कान्हे, ब गोलियूं ॾींदो साईं। नवाब बचई न मारी वियो, सम्झ मरी वियो। नवाब खान मरी। रेस नवाब खान जो हुकुम आहे त 24 कलाकनि में तोखे हिकु टाइम ई मानी ॾिनी वञे, सा बि सिर्फ़ हिकु ई मानी। पर मां त तुंहिंजे मथां रहम खाई, वरी बि तोखे 2 टाइम मानी ॾिनी आहे। हीअ मानी तूं खाई वठ, बाक़ी राति जो तोखे अलॻि मानी मिलंदी। का बि ॻाल्हि न ज़रीना बेगम, मूंखे हूं बि बुक कटण जी आदत पइजी वई आहे। किथां खां तूं किथे पहुती आहीं नैना बेगम? अफ़सोस अञा बि तुंहिंजो गुरूर ख़तम नथो थिए। गुरूर त मूं कयो ई न आहे, जेको क़िस्मत में लिखियल आहे उहो ई मां लोड़ियां थी। तुंहिंजी क़िस्मत में ही महल माड़ियूं लिखियलियूं त हुयूं, पर तो पाण इन्हनि खे ठुकरायो। मुंहिंजी क़िस्मत मूंसां सां जुड़ियल हुई, सोचो हुयमि हुन सां गॾिजी मरंदमि, पर शायदि उहो वक़्तु अञा ताईं न आयो आहे। नैना बेगम, मूंसां त हाणे मिठीअ में मिली वियो हलियो, बाक़ी तूं हाणे अजायो उन सां गॾु मरण जा ख़्वाब वेठी थी ॾिसी। जॾहिं नैना ज़िंदा आहियो त मूंसां कीअं थो मरी सघे? हा, हाणे तूं बाक़ी ज़िंदगी मूंसां कंदी रहंदीअ। बाक़ी हितां त तूं कॾहिं बि ॿाहिरि नथी निकिरी सघी नैना बेगम। हा, ॿी ॻाल्हि, साईं मूंखे इहो बि चयो आहे त जेकॾहिं तूं मरी बि पई हिन बंगले में कंहिं न कंहिं कुंड में तोखे रखी छॾींदासीं। भले तव्हां हिन मुंहिंजे जिस्म खे 4 दीवारी जे अंदरि दफ़न करे छॾियो, पर मुंहिंजो रूह तव्हांजी क़ैद खां तमामु परे हलियो वेंदो। मखण अॼु खां पोइ तूं अधे ते नज़र रखंदे ईअं न थिए त हो नवाब खे गोली हणे ऐं नवाब वरी असांजा लाश बोरीअ में विझी दरियाह में लोड़े छॾे। अरे तरी बेगुल, तोखे एतिरो मक़बूल कोन्हे त सालू इहो कमु कंदो। हुन में हिमत थई कान्हे का जो रेस नवाब खान खे फायर करे या बंदूक हणी चई है ना। हुन जे चवण सां बस थी पियो तूं बि ॾिनी बि थी। बस करे वेही रहो, जवान पुट जो लाश पीउ खे शींह बणाए छॾींदो आहे। तूं हिन ॻाल्हि खे मज़ाक न सम्झ, अधो होश विञाए वेठो थी। छा थो सम्झे त अधे जे दिलि खे सुकून हूंदो? हा, इहा ॻाल्हि तूं सही थी करी। वाकई में जेकॾहिं सालू आपे खां निकिरी वियो ऐं नवाब साहब ते गोली हलाई, को ग़लति कमु थी वियो त नवाब साहब असांजा उजबा खाने छॾींदो। इन जे करे ई त चवां थी त अधे सां गॾु हुज, हुनखे रीझाए जेसी ताईं मूसा जो मौत हुन जे दिलि मां निकिरे। हा, तूं परेशान न थी। मां हाणे तुंहिंजे भाउ सां सॼो ॾींहुं गॾु हूंदुसि ऐं सॼो ॾींहुं वेही रिझाईंदोसांसि, जीअं दाई नंढड़े ॿार खे कढण खां पोइ रिझाईंदी आहे। किलिल किलिल किलिलो कालिलो डरो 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 अलाहू बच्चू। अजी कमरो बिल्कुल खामोश थी गुजरी वियो। खुदा करे तिन जो ज़मीर बि मूं जियां जागी पवे। नवाब खान जा उछल टुकर चटण छॾे ॾे त पोइ नवाब खान अकेलो पइजी वेंदो ऐं आऊं माण्हू मथां कुझु ज़ुल्म घटि कंदो। पर छा ईअं थींदो? मुश्किल। नवाब खान अहिड़ो त जादूगर आहे जो आशू जे मथे ते हथ फेराइण सां ई आशू खे पंहिंजी मुठ में करे छॾींदो। मुश्किल आहे, पर ॾिसो छा थो थिए। रेस बाबा,
लाला ॻाल्हियुनि लाइ राज़ी आहे। हुनजो चवणु आहे त ॻाल्हियूं असांजी हुताक ते थियनि। होॾां छो? हिते छो न? शायदि तव्हां मथां अञा मुकमल भरोसो न हुजेसि। ॻाल्हियूं हमेशह भरोसे जे आधार ते थींदियूं आहिनि। जॾहिं हिक ॿिए ते भरोसो न आहे त पोइ ॻाल्हियूं छा जूं? बाबा साईं, हिक ॿिए खे भरोसो ॾियारण लाइ ॻाल्हियूं पियूं थियनि, पर हिन खां पहिरियां तव्हां हिक ॿिए जा दुश्मन आहियो। जॾहिं तव्हांखे लाला मथां भरोसो न आहे, पोइ हू तव्हांजे मथां कीअं भरोसो कंदो? चइबो त लाला तोखे पूरी तरह पढ़ाए मोकिलियो आहे। न बाबा साईं, मां लाला जो ॾिनल सबक़ पढ़ी हिते न आहियां पहुतो। हुन मूंखे पंहिंजे तरफ़ खां आज़ादु छॾियो आहे। पोइ त तूं पंहिंजे कद पुत ऐं शकिल खां मथे तूं ॻाल्हियूं कयूं। तोखे त यादि ॾियणो पवंदो। पोइ मां हा सम्झां बाबा साईं? नालो छा अथई? बशू। बशू, मां चाहियां थो त हाणे इन्हनि ॻाल्हियुनि में देरि न थियणु घुरिजे। सुभाणे सुबुह जो ई मां लाला वटि पहुची वेंदुसि। बसि रुगो तूं लाला खे इहो चइजांइ त नवाब खान चयो आहे त धोखे ॾियण वारनि जो अंजाम ॾाढो ख़राबु थींदो आहे। न थींदो बाबा साईं, यकीन कयो। हर माण्हू पंहिंजी तारीफ़ ॿुधणु पसंदि कंदो आहे। हीउ लौंडो कम जो आहे, हिनखे पंहिंजे हक़ में इस्तेमालु करे सघिजे थो। मां इहो सोचियो आहे त नवाब खान सां ठाह करे छॾियां। बाबा छा तव्हां हिकु ज़ालिम सां ठाह कंदव, जेको सिर्फ़ अदा जो कातिल न, पर हुन मूसा जे सॼे घर खे बर्बाद करे छॾियो आहे? अमां सभु ख़बर आहे। चवां थो त नवाब खान सां ठाह कयां, पोइ तुंहिंजी शादी कराए इहो बार बि लाहे छॾियां। बाबा, जेकॾहिं तूं मूंखे पंहिंजी कमज़ोरी सम्झी थो न, त मूंखे ज़हर जो वटो आणे ॾे। उहो मां पंहिंजे हथनि सां पी तोखे आज़ाद थी कयां। बाबा, मां इहो न चाहींदसि त तूं मुंहिंजे करे हिकिड़े ज़ालिम जे अॻियां वञी गोॾा खोड़। ॻाल्हि इहा न आहे मां, जॾहिं हिन शिकारी खे शिकार करणो हूंदो आहे त हो उन वक़्तु शिकार जो निशानो वठंदो आहे। शिकार जी नज़र शिकारी ते जॾहिं पइजी वेंदी आहे न, त हू ॿ क़दम पोइ ते हटी वेंदो आहे। हिन वक़्तु मुंहिंजो शिकार नवाब खान आहे ऐं नवाब खान जी नज़र मुंहिंजे मथां आहे। हिन जे करे मूंखे बि ॿ क़दम पोइ ते हटणो पवंदो, न त हिन आदम खोर जो शिकार मां कॾहिं बि कोन करे सघंदुसि। बाबा, मां मञां थी त तव्हां बहितर सोचियो हूंदो, पर ठाह करण खां पोइ बि नवाब खान जी नज़र तव्हां मथां कोन हटंदी। मालिक भलाई कंदो। मां अञा बि सोचां पियो, हिन खां वधीक को दग मिली वियो न, उहो वठंदुसि। नवाब खान सां ठाह करण में तकड़ त कोन कंदुसि। बाबा, दुश्मन चालाक आहे। तव्हां जेको बि कदम खणो न, सोचे समझी खणो। हाकिम ज़ादी, केॾी न हिन घर में ख़ामोशी आहे, केॾो न हिन घर में सुकून थो मिले। पर कुछ वक्त पहिरियां असां लाइ ही घर दहशत जी अलामत बणियल हो। जॾहिं बि हिन घर में मां दर जी चाउठ टिपी ईंदो हुअसि न, त मुंहिंजो लिंग लिंग कांडारजी वेंदो। मां पाण खे आज़ाद न, पर हिन घर जो गुलाम समझंदो हुअसि। गुलाम। जॾहिं तूं का ग़लती करे हिते ईंदो हुई, मां तुंहिंजो मोह मुहांडो ॾिसी समझी वेंदो आहियां लाला त तूं दुश्मन जे हथां मात खाई आयो आहे। ऐं पोइ मुंहिंजी दिलि चवंदी आहे त दुश्मन सां पलांद करण खां पहिरियां पहिरीं गोली तुंहिंजे सीने में छो न खणां। हाणे छा हिते हथ ॿधे बीठो आहीं? निकिर था, निकिर। सोट जो ॾिनल हिकु हिकु गाह मुंहिंजे हिन दिलि ते चिटो बीठो आहे। हाकिम ज़ादी, चिटो। दिलि चवंदी आहे त सुबुह शाम सोट जे क़ब्र ते वञी उनखे मलामत कयां, मलामत। पर माण्हुनि जे मयारुनि खां डिॼां थो। सभु इहो ई चवंदा त मुअल सोट खे लाला बख़्श नथो करे।
पाण खे संभाल लाला, पाण खे संभाल। जॾहिं सभु हिसाब अदा सां सिधा थी विया आहिनि त पंहिंजे अंदर जे किरोध खे ॿाहिरि कढी फिटो छो नथो करी? वक़्तु लॻंदो हाकिम साथी, वक़्तु लॻंदो। हिन किरोध खे ॿाहिरि कढण लाइ वक़्तु लॻंदो। सोप सीरियल तकरार तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटी में। विजिट कयो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।